কাউন্ট করি গো গো এবার ডাক করো 5 সেকেন্ড হোল্ড এভাবে ধরে থাকো ওকে সবাই পা পাকা করো চলো সামনে পেছন পেছন দিকে হবে কাউন্ট বাই কাউন্ট দেখো আরেকবার এই যে সামনে পেছন এন্ড পেছন দিকে কাউন্ট বাই কাউন্ট এই ভাই क्या हुआ चलो माथा पीछे हाथ पा फाका स्टार्ट नहीं सन चलो पा फाका करो इधर आरो पा फाका देखो 1 2 3 4 5 चलो स्टार्ट रेडी स्टार्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10 1 2 3 4 5 ओके चलो नाक टच करो आस्ते पड़बे ना नाक टच करो हाथे चलो अनिश चलो उठे जाओ पा फाका रखो एरकम माथार पिछने हाथ चलो पा फाका करो माथार पिछने हाथ फास्ट लेफ्ट साइड टच देन साथे साथे उठे जाबो आस्ते करे तारपर राइट साइड ओके चलो स्टार्ट फास्ट बात दिखे हां स्टार्ट सन Go! Go! चलो बाजू की टाच एवं करे करो ओके डान दिके